वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रा प्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रा प्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रा प्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय
मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं
श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं
श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूसप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषणपराय च वानराणां परिष्ठाय मङ्गलं
श्रीहनुमते वानराणां परिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते।